ईरान जे शहर मिनाब में अंगारे ॾींहुं घिटिन में रुगो जनाज़ा न हुआ पर आलमी ज़मीर लाइ हिकु ख़ामोश सवाल हो जेको हर कुल्हे ते रखियल नंढड़े ताबूत सां गॾु हली रहियो हो। हज़ारे माण्हू उदास दिलनि सुॾकनि ऐं ॻोड़नि सां उन्हनि ॿारनि जा जनाज़ा कुल्हनि ते खणी हली रहिया हुआ जेके इसराइली फ़ौज जे हिकु गर्ल्स स्कूल ते हमले में मारिजी विया हुआ। हिक ई हंधि क़तार दर क़तार अलॻि अलॻि क़बरूं खोटियूं वयूं आहिनि। सोगवार ख़ानदान पंहिंजनि प्यारनि खे मिटी माउ हवाले कंदे नज़र अची रहिया हुआ। सवाल इहो आहे त छा जंग में बेके असूल हूंदा आहिनि? छा शहरी आबादी, स्कूली ॿार या कंहिं रियासत जे सरबराह खे निशानो बणाइणु जाइज़ आहे? ऐं जेकॾहिं अहिड़ो कुझु थिए त बैनुल अक़वामी क़ानून छा थो चवे? अॼु हिन एक्सप्लेनर में असां उन्हनि सवालनि जा जवाब ॻोल्हण जी कोशिश कंदासीं। ईरान में कुझु ॾींहं अंदरि 700 खां वधीक आम शहरी मारिजी वञण जूं रिपोर्टूं मिलियूं आहिनि। जॾहिं त मुख़्तलिफ़ ज़रियनि मूजिबि मजमूई अंगनि अखरनि में फ़र्क़ु आहे। कुझु तंज़ीमूं 800 खां वधीक माण्हुनि जी हलाकत जी बि दावा करे रहियूं आहिनि। नाज़रीन, ईरान खां अॻु यूक्रेन में बि जंग जारी आहे जिते इंसानी हक़नि जी तंज़ीमुनि मूजिबि 2025 दौरान मजमूई तौरु 2248 आम शहरी मारिजी विया ऐं 12,493 ज़ख़्मी थिया। सवाल इहो आहे त शहरी आबादी खे महफ़ूज़ रखण लाइ छा को क़ानूनी निज़ाम मौजूदु आहे? जवाबु आहे हा। जदीद दौर में जंग खे ज़ाब्ते में आणण लाइ जेको क़ानूनी ढांचो मौजूदु आहे उनखे बैनुल अक़वामी इंसानी क़ानून ह्यूमैनिटेरियन लॉ चयो वञे थो। हिन क़ानून जो बुनियादु आहे यूनाइटेड नेशंस जिनेवा कन्वेंशन इंटरनेशनल कमेटी ऑफ द रेड क्रॉस। हिन क़ानून जा 3 बुनियादी असूल आहिनि। नंबर 1, फ़र्क़ जो असूल, डिस्टिंक्शन। इन मूजिबि फ़ौजी हदफ़ ऐं शहरी आबादी में वाज़े फ़र्क़ु रखणु लाज़मी आहे। नंबर 2, तनासुब जो असूल, प्रोपोर्शनलिटी। फ़ौजी फ़ाइदे जे मुक़ाबले में शहरी नुक़सान हद खां वधीक न हुअणु घुरिजे। नंबर 3, फ़ौजी ज़रूरत, मिलिट्री नेसेसिटी। आलमी असूलनि मूजिबि सिर्फ़ु अहिड़ा हदफ़ निशानो बणाए सघजनि था जेके जंगी अहमियत रखनि था। 28 फ़रवरी ते जारी जंग दौरान ईरान जे ॾखण सूबे हरमोज़गान जे इलाक़े मिनाब में हिकु स्कूल ते हमिलो थियो। जिनेवा मुआहिदे में वाज़े लिखियलु आहे त जंग दौरान आम शहरी महफ़ूज़ हूंदा, ॿारनि खे ख़ासि तहफ़ुज़ हासिलु हूंदो। स्कूलनि ऐं इस्पतालनि खे ग़ैर फ़ौजी हंधनि में शुमारु कयो वेंदो। जेकॾहिं कंहिं स्कूल ते ॼाणी वाणी हमिलो कयो वञे ऐं उहो फ़ौजी अॾे तौरु इस्तेमालु न थी रहियो हुजे त इहो जंगी ॾोह वार क्राइम सम्झियो वेंदो। अहिड़नि वाक़िअनि जी जाच आमतौर ते इंटरनेशनल क्रिमिनल कोर्ट ऐं यूनाइटेड नेशंस ह्यूमन राइट्स काउंसिल जे ज़रिए थी सघे थी। अक़वाम मुतहिदा ऐं यूनेस्को जी अबूरी रिपोर्टुनि में हिन हमले खे इंसानी क़ानून जी संगीन भञकड़ी करार ॾींदे जाच जो मुतालबो कयो वियो आहे। आलमी तंज़ीमुनि, इंसानी हक़नि जे इदारनि ऐं अमुन जे हामियुनि हिन वाक़े खे इंसानियत ख़िलाफ़ ऐं ग़ैर महफ़ूज़ जंगी अमलनि जो मिसाल करार ॾिनो आहे। छा रियासती सरबराह खे निशानो बणाए सघिजे थो? हीउ सभ खां पेचीदा सवाल आहे। क़ानूनी तौरु जेकॾहिं को सियासी अॻवान सिधी तरह फ़ौजी कमान संभाले रहियो हुजे ऐं जंगी कार्रवाइनि में अमली किरदारु अदा करे रहियो हुजे त खेसि फ़ौजी हदफ़ करार ॾेई सघिजे थो। पर जेकॾहिं हमिलो सियासी क़त्ल या इक़्तिदार खे कमज़ोर करण लाइ हुजे त इहो बैनुल अक़वामी क़ानून जी भञकड़ी थी सघे थो। मिसाल तौरु क़ासिम सुलेमानी जे क़त्ल ते आलमी सतह ते सख़्त क़ानूनी बहस थियो हो। जेकॾहिं कंहिं मुल्क जे मज़हबी या रियासती सरबराह जहिड़ोकि आयतुल्ला अली ख़ामनई खे निशानो बणायो वञे त अक़वाम मुतहिदा जे क़ानून मूजिबि ॾिठो वेंदो त छा उहो सीधी तरह जंगी कमान में शामिलु हो या न, ऐं फ़ैसिलो सबूतनि जी बुनियाद ते थींदो। यूनाइटेड नेशंस जे चार्टर मुताबिक़ कंहिं बि मुल्क ख़िलाफ़ ताक़त जो इस्तेमालु मना थियल आहे। सिर्फ़ु 2 हालतूं जाइज़ आहिनि: सलामती काउंसिल जी मंज़ूरी ऐं आर्टिकल 51 तहत पंहिंजो दिफ़ा यानी सेल्फ डिफेंस। जेकॾहिं हमिलो उन्हनि ॿिन्ही मां कंहिं बुनियाद खां सवाइ कयो वञे त इहो बैनुल अक़वामी क़ानून जी भञकड़ी थी सघे थो। इन्हनि वाक़िअनि खां पोइ सवाल उथे थो त छा ईरान जी हिन जंग में जंगी असूलनि जी भञकड़ी थी आहे? बैनुल अक़वामी मुबसरनि जे रिपोर्टनि ऐं क़ानूनी फोरमनि जे फ़ैसिले खां पोइ ई हतमी नतीजो कढी सघिजे थो। जेकॾहिं साबित थी वञे त शहरनि खे ॼाणी वाणी निशानो बणायो वियो, स्कूल ग़ैर फ़ौजी हंधि हो, ग़ैर ज़रूरी या ग़ैर मुतनासिब ताक़त इस्तेमालु कई वई त पोइ इहो जंगी ॾोह तसवुरु कयो वेंदो। अक़वाम मुतहिदा जे क़ानून मूजिबि शहरनि ते सिधो हमिलो ग़ैर क़ानूनी आहे। ॿारनि ऐं तालीमी इदारनि खे ख़ासि तहफ़ुज़ हासिलु आहे। सियासी क़यादत खे निशानो बणाइणु क़ानूनी तौरु पेचीदा मसइलो आहे। आलमी क़ानून ताक़त जे इस्तेमाल खे
महदूद करे थो। नाज़रीन, जंग सिर्फ़ हथियारनि सां न पर क़ानून ऐं इख़्लाक़ियात जे कसोटी ते बि विढ़ी वेंदी आहे। सवाल इहो नाहे त केरु ताक़तवर आहे, सवाल इहो आहे त केरु क़ानून जे दायरे में बीठो आहे।